बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। दोस्तों आ साढ़े को एक बिजली का बोर्ड आ, इसकी पहले असी तार चेक कर रहे हैं। आ शाट मारदा किस टाइम आ जो लोहे का स्टैंड जे शाट आ जाती है। सब तो पहले असी तार चेक करा कहीं तार तो नहीं साड़ी कहीं छिली हुई है नंगी क्यों शाट मारदा। उस तो बाद फिर बाद विचों खोलने दे तार की चेकिंग हो रही है। तार च सानू कुछ कोई नहीं मिलिया। हूँ अंदरों अस खोलना तो अंदर से चेक करा अंदर वाली साइड इसकी तार इसकी सारी ठीक ही है। खोल पिछले चेक करते हैं साफ। हूँ अस खोल लिया पिछले चेक करते हैं क्यों शाट मारदा। उल्टने असी इसमें ऐसे उल्टा करते हैं। वाश लाइया साड़ियाँ नीचे निकलियाँ जी अस तो वाश लाउनियां न। साडा स्पार्क करता रहा। जो नाल थले लगता ही ना जो डंडा इस नाल तो साडा शार्ट हो जाता है। जी जगह ना लगती है इस दे नाल तो फिर आज दे शार्ट आ जाती है। स्टैंड हूँ इसका असी अलहदा कर देने। स्टैंड तो बगैर असी इस्तेमाल करांदे। कट पिन अस कड्डी है हूँ दोस्तों साडा सारा भार आ जाएगा। जो लोहे का पाइप जरा ना स्टैंड वाला वो इसकी इतने थले इस जगह तो लगता नज़र आ गया ना। देखते पर स्पार्क करता रहा तो शार्टिंग हो गई है। स्पार्क नज़र आ गई होनी इत्थे जी अटैच होंगी है तार तो इधर सारी शार्ट आ जाती है। हूँ अस जो ना स्पार्किंग करता रहा
ਆ ਚੀਜ਼ ਨਾਲ ਸਪਾਰਕ ਕਰਦਾ ਰਿਹਾ ਇੱਥੇ ਦਰਮਿਆਨ ਚ ਆ ਕੇ ਆ ਪਤਰੀ ਤੁਹਾਨੂੰ ਨਜ਼ਰ ਆ ਗਈ ਹੋਣੀ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ ਨਾਲ ਅਟੈਚ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਜਿਹੜੀ ਨਾ ਉਸ ਨੂੰ ਬਾਹਰ ਕੱਢ ਦਿੱਤਾ ਤਾਂ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਸ ਦੀ ਫਿਟਿੰਗ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਹੁਣ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਇਸ ਦੇ ਪੇਚ ਖੋਲ੍ਹਣ ਨੂੰ ਲਾਉਣ ਲੱਗੇ ਹਾਂ। ਬਲਦੇ ਦਾ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਬੋਰਡ ਤੇ ਅਜੇ ਤਰਾ ਸੁੱਚਾ ਸਾਡਾ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਆ ਪੇਚ ਸਾਡੇ ਲੱਗ ਗਏ ਨੇ 3 ਪੇਚ ਅਸੀਂ ਲਾਏ ਨੇ ਆ ਦੋ ਨਜ਼ਰ ਆ ਗਏ ਨੇ 1 2 3। ਹੁਣ ਇਸ ਦੀ ਅਸੀਂ ਫਿਟਿੰਗ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂ। ਹੁਣ ਸਾਡੀ ਫਿਟਿੰਗ ਹੋ ਗਈ ਅਸੀਂ ਪੇਚ ਲਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਲਾ ਕੇ ਚੈੱਕ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਇਹਦੇ 'ਚ ਚੈੱਕ ਕਰਨ ਲੱਗਿਆ ਸੀ ਇਸ ਨੂੰ। ਇਸ ਦੀ ਲਾਈਟ ਆਨ ਹੋ ਗਈ ਹੈ। ਚੈੱਕ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂ ਇਹਨੂੰ ਚਾਰਜਿੰਗ ਲਾ ਕੇ ਆਨ ਹੋ ਗਿਆ। ਜੀ ਸਾਡਾ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਬਿਲਕੁਲ।